पंडित मांगेराम की एक धुन तो शायद दादा लखमी की भी होगी, लेकिन वो कविता मांगेराम की है, गाई भी खूब जाती है। हमारे राजस्थान में तो इसने गीत लाके छोड़ दे, इस राजस्थान का जो है तरीका, वो तो न्यारा तरीका है गावणिया का। एक दिन अपना जिक्र भी चला थोड़ा, अपना राजस्थानी कविता का इसका थोड़ा जिक्र भी चला था थोड़ा सा। लेकिन ये जिसमें वासुदेव जी कृष्ण जी को लेके जाते हैं ना गोकुल में छोड़ने के लिए, क्यों देवकी और बाबा नंद उनको गंगा जी पर मिले थे। देवकी बोली, "रे भाई, तेरी आज्ञा हो जा तो हम गंगा जी नहा आवां।" जब ये कृष्ण भगवान जो गर्भ में थे, जब बोले, "भाई, नहा आओ," अपने पहरेदार भेज दिए उसने, बोली, "जा आओ।" वहां पर यशोदा और वो दोनों मिली थी। तो लुगाई से लुगाई मिले, थोड़ी देर बतलावे, फिर अपने दुख दर्द की बात बतलाई। वह धर्म बाण बनी थी वहां। जो वो बता दी, "भई तेरा तो भाई राजा है, और भाई तेरे तो मौज होगी।" जिब न्यू बोली, "उठे सै बेबे सौ सौ मण की लोर।" दुख हो जाएगा जिक्र चलाऊं तो के बता दूं, सात जन्मे थे, सात तो मार दिया, अभी आठवां एक और होगा अभी थोड़े दिन में। तो न्यू बोली, "जब इसी मेरा भी होगा और भगवान चाहे तो तेरा जो बच्चा है, यो मेरे पास भेज दे, मेरा वाला मैं तेरे पास भेज दूं, तेरी एक औलाद शायद बचा भी इसको।" तो ये उससे पहले का तो मैंने कल बताया भी था ना, आज श्री कृष्ण भगवान, इससे पहले का भजन है वो। सुथरी शान पीताम्बर बाणा। और यो जो गाते हैं हमारे तो और किसी तरह का, काली घटा हुई बरसण नै, हम चाहां थे तेरे दर्शन नै, ओ ठाके चाली पड़े किरसन नै, गोकुल की राखी रे रे रे, ए रे रे रे। म्हारे किस तरह गाऊं, बताऊं तो क्या हाल है, म्हारे दूसरे ढंग में गाऊं। तू सै तीन लोक का नाथ, चूम ल्यूं मैं भूरे भूरे हाथ तेरी, चूम ल्यूं ये भूरे भूरे हाथ। नौ नौ हाथ के किरदाड़े, उल्टा मुड़्या नारद, भाई भूल गया मैं। फिर दाड़े ओ जमना जी पै दो सिर दाड़े, बड़ी गलती खाई रे रे रे। तो ये याद तो है मेरे, लेकिन वो आखिरी कली के इसकी। गुरु मान सिंह भोगो ऐसी आनंद, कट जाएंगे दुख विपत्या के उफंद। गुरु लखमी चंद ने बस्ता दे दिया, कीमत ज्यादा सस्ता दे दिया रे जमना जी ने, रस्ता दे दिया झट गोकुल आई। अरे रे रे रे। बहुत मीठा रंग था, बहुत बहुत सुंदर रंग था ये। तो आप क्यूकर गाया करें इस नाड़े? हैं? आपको थोड़ा दूसरे ढाल में बताओ। वो इसके बाद बताऊं, ये रिकॉर्डिंग चाले इसके बाद बताऊंगा, न्यारी बैठ के गाऊंगे। हाँ।